पेडणे पालिका कामगारांक सुमार 3 महिने जाले पगार दिवपाचो बंद केला, तरी सुद्धा ते कर्तव्य करतात। रस्त्या वयलो कोयर काडटात, हेर कामां करतात। विधानसभेत नगरपालिकेच्या कंत्राटी कामगारांक नियमित करतले म्हण मंत्र्यान आश्वासन दिला, पण सुकी आश्वासना दिवचे आदी तांचो पगार नियमित करात, ॲक्टिव्हिस्ट उमेश ताळवणेकरान मागला। ऐकात ताका। ते गरीब लोक ज्यांका खरं तर दैनंदिन परिस्थिती त्यांची बिकट असताना पासून ते कचरो पेडण्या जो म्युन्सिपालिटी आहे त्या एरियेचो ते उचलतात। कालच आता पयर आमचो विश्वजीत राणेन घोशणा केल्या असेंब्लीन की म्युन्सिपालिटीच्या सगळ्या जे कंट्रॅक्टी कामगार आहात तांकां रेग्युलर करता। ते घोशणा करच्या पयलीं निदान तांकां पगार तेणी दिवचो ही माझी मागणी आसा। आणि जर अशो घोशणा जर असेंब्लीचे पवित्र ठिकाणी हे जे आमदार मिनिस्टर करताना ज्या पवित्र ठिकाणी जी चुकीची माहिती जनतेच्या समोर हाडटा आणि अशो घोषणा करून त्या ज्या पुण्य जागेचो आसा असेंब्लीचो ते अवमान करता, अशा घोषणा करून सुद्धा हे जर करू शकले ना जाल्यार हे विश्वजीत राण्यासारख्या मनशान आयज रिजायन जावपाची गरज आसा। गोवा 365 खातीर संदीप कामुलकार, मनीषा जाधव आणि शिवानी सांगेलकार।